खर्चवा के चलाई। हम अपन खर्चा अपने से चला ले, ठीक हो? करे तो कौनो ना जायज बता रखले है का रे। करे तोर दिमाग खराब है का रे? सुन, अरे काहे माथा पच्ची तू का रावा तारी रे। तोरे जैसन से पीछा छोड़ावा तानी रे। अरे बात मानला जीत न ऐसे करा ये रानी। मिलके रहबा तबे करब सेवा अपनी। का मिल के रहले को मतलब का करे पड़ी? सुना हम बतावत हई, आज तू कसम खा कि हम तोहार मरद, हम तोहार मरद आज के बाद तो से कब्बो झगड़ा ना करब। तो से कब्बो झगड़ा ना कर। कसम खा कि हम तोहार मरद, हम तोहार मरद आज के बाद तोहके कब्बो ना गरियाई। कब्बो ना गरियाई। कसम खा कि हमार साया साड़ी कुल कचरबा। नहीं, ई नहीं हो सकत। हम मरद हई, मौगा ना हई। का? हाँ, ले सुन।